वीडियो के नीचे दिए हुए इस लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबाइए और जुड़ जाइए पवन सिंह न्यूज चैनल से, ताकि आपको पवन सिंह से जुड़ी हर खबर मिलती रहे बिल्कुल फ्री। नमस्कार भाई लोग, स्वागत है आप लोग के पवन सिंह न्यूज में। ई रिपोर्ट में आप लोग के हम बतावे जा रहल बानी पवन सिंह के नया बॉलीवुड गाना रिलीज हो गई बा। वो गाना में का खासियत बा, मतलब कि पूरा रिव्यू करम और कितना बड़ रिकॉर्ड बना दिले बा। जी हाँ भाई लोग, तो आप लोग जैसे जानते हैं कि आज 11 बजे पवन सिंह के नया बॉलीवुड गाना VYRL ओरिजिनल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गई बा। जी हाँ भाई लोग, ये गाना के पब्लिक बहुत ही पसंद कर रहा बा और जम के लाइक भी कर रहा बा। आप लोग के हम बता दी तो ये गाना मात्र 7 मिनट में 30,000 से ज्यादा के व्यूज प्राप्त कैले रहे। वही जी 11,000 से ज्यादा लोग इस गाना के लाइक कर रहे। जी हाँ भाई लोग, अभी गाना के 1 घंटा भी नहीं खे भइल तब हम रिपोर्ट बनावत नहीं, और ये गाना पवन सिंह के बॉलीवुड गाना 5 लाख से भी ज्यादा के व्यूज प्राप्त कर ले बा। जी हाँ भाई लोग, अगर ऐसा ही व्यू बढ़त रही तो ये गाना 1 घंटा में 10 लाख के व्यूज प्राप्त करके एगो बहुत बड़ा रिकॉर्ड बना दी। जी हाँ भाई लोग, ऐसे तो लाग रहा बा कि रियल टाइम में 1 मिलियन पार कर गई बरुए पवन सिंह के ये गाना। जब हम रिपोर्ट बना रहल बानी ओ टाइम ये गाना के व्यू बरुए 4,51,000 से ज्यादा। जी हाँ भाई लोग, ये गाना के व्यूज मात्र 52 मिनट में बा। अब 75,000 से ज्यादा लोग ये गाना पर लाइक कैले बा। वही पवन सिंह के बॉलीवुड गाना पर 45,000 से ज्यादा कमेंट भी पड़ल बा। जी हाँ भाई लोग, और पवन सिंह के ई बॉलीवुड गाना में आप लोग काफी शानदार लुक देखम जा। पवन सिंह ई गाना में सिर्फ लिपसिंग देले वाले, जी हाँ भाई लोग, लेकिन बहुत ही शानदार लाग रहल बा और इतना तेजी से ई गाना के व्यूज भाग रहल बा कि बड़ से बड़ रिकॉर्ड आज तोड़ दी। जी हाँ भाई लोग, पवन सिंह के नया बॉलीवुड गाना बहुत ही जल्द 1 मिलियन से ज्यादा के व्यूज प्राप्त करे वाला बा। जी हाँ भाई लोग, और आप लोग के हम बता दी तो इतना तेजी से व्यू भाग रहल बा कि यूट्यूब भी हैरान हो गई बा। जी हाँ भाई लोग, आप लोग जाके कमेंट बॉक्स में बताइएगा कि आप लोग की वीडियो कैसा लागल, और पवन सिंह के बॉलीवुड गाना अगर देख ले तो पवन सिंह के परफॉर्मेंस और उनका लुक कैसा लगा कमेंट में जरूर बताइएगा। और बताइएगा कि 24 घंटा में पवन सिंह के बॉलीवुड गाना कितना मिलियन व्यूज प्राप्त करी। जी हाँ भाई लोग, तो मिला था एगो नया रिपोर्ट में, तब तक के लिए